और दादा भाई, ए बार महाशिवरात्रि का प्लान हे? ए बार का प्लान हे भाई? महाशिवरात्रि के प्रसाद हे बस। प्रसाद में का हे त बताबे? प्रसाद में का का हे? गांजा हे, दारू हे। भगवान के प्रसाद हे, जीव ला पीबर। भारी उच्च विचार हे आप मन के यार। तो वो सब तो ठीक हे दादा, बाकी तोला पता हे काबर मनाथे महाशिवरात्रि? वो तो मोला पता नहीं हे भाई। ऐसे? हाँ। अउ तो लंबू भाई आत हे, ओला पूछथन। हाँ। आ तो, आ तो, आ तो, एकदम तुरंत से काम रहिसे, आ तो, आ तो। आ, बैठ, बैठ, बैठ यार, तोरे से एक ठन काम रहिस, बहुत गंभीर समस्या में बात करना हे तोर से। का समस्या हो गया? अरे, बात ये हे, महाशिवरात्रि काबर मनाथे यार? अतिक नहीं जानो पगला, अतिक दिन ले तुमन गांजा दारू पी के भंग पड़े रहिथो, तो महाशिवरात्रि मनाथे नहीं पता? वाह, महाशिवरात्रि पता रहितिस त तोला पूछतेन जी। अच्छा, तो बाबा मन ला सुनथो? बाबा? बाबा। बाबा? हाँ, बाबा, अच्छा, बाबा। प्रवचन देवइया जी। अच्छा, वो बाबा। हाँ। हाँ। ये वाला बाबा नहीं कहां मैं, हाँ? वो बाबा ना, वो, हाँ। बिल्कुल, हाँ, का? वो मन ह बताथे कि महाशिवरात्रि ह भोले बाबा अउ पार्वती मैया के शादी होय रहिस। अच्छा। ओकर खुशी में मन ह महाशिवरात्रि। अब बट एक चीज मोला समझ नहीं आय। प्रसाद के तौर पे गांजा दारू पीथे आदमी मन ह। अब भोले बाबा के उद्देश्य का रहिसे, जितना भी नशा पत्ती वाला चीज हे ना, हाँ। ओला मोर शरण में अर्पित करके तुमन ह एकर से दूर रहो। बट आदमी मन ये चीज ला समझे नहीं। हाँ। प्रसाद हे कहिके, महाशिवरात्रि आत हे कहिके, अब रोज के गांजा दारू पी। 1 घंटा होथे तहन फिर गांजा लाए बर जाथे। फिर पी खा के भगवाए रहिथे। ये चीज ला पब्लिक ह समझे नहीं। कहना यही रहिथे, मेन उद्देश्य किसी भी कथा के यही रहिथे कि जितना भी बुरा चीज हे, जितना भी दुर्गुण के चीज हे, वो सब चीज ला मोर कर अर्पित कर दो, अउ बाकी तुमन एकर से मुक्त रहो, जेकर से तुम्हारा जीवन खुशहाल रहे। तो एक मिनट दिया। तो देखा तो संगवारी हो, ये वीडियो ला बनाए के उद्देश्य यही रहिसे, आदमी मन हा जैसे भोलेनाथ के प्रसाद हे करके एकदम 24 घंटा वो चीज में घुसे रहिथे, तो वो चीज नहीं करना हे। प्रसाद हे, प्रसाद के रूप तक ही सही हे, ओकर से ज्यादा शरीर के लिए, आप सबके, समाज के लिए बहुत हानिकारक हे। नशा पत्ती चीज कहीं से भी सही नहीं होता। कहने का उद्देश्य यही है। बस, तो बाकी तो संगवारी हो, आप मन समझ गए हो, तो वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करो, अपन संगवारी मन ला बताओ, अपन सब जितना भी रिलेटिव हे सब ला बताओ, और ये सब चीज से दूर रखो। नशा मुक्त भारत। जय जोहार, जय छत्तीसगढ़।